ଶୁଣ ଶୁଣ ଏ ମଣିପୁରବାସୀ ଶୁଣ ଚିତ୍ରାଗଦା ମାଙ୍କର ପୁତ୍ର ସନ୍ତାନଟିଏ ଜନ୍ମ ଲାଭ କରିଛନ୍ତି ତୁମମାନଙ୍କୁ ନିମନ୍ତ୍ରଣ ରହିଲା ସିଂହ ଦ୍ୱାର ଆସି ପ୍ରବେଶ ହେବ ଶୁଣ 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 ଏ ମଣିପୁରବାସୀ ଶୁଣ ଚିତ୍ରାଗଦା ମାଙ୍କର ପୁତ୍ର ସନ୍ତାନଟିଏ ଜନ୍ମ ଲାଭ କରିଛନ୍ତି ତୁମମାନଙ୍କୁ ନିମନ୍ତ୍ରଣ ରହିଲା ସିଂହ ଦ୍ୱାର ଆସି ପ୍ରବେଶ ହେବ ଆରେ ଦିନୁ ନବୀନ ବୟସରେ ଏ ଦିନୁ ନବୀନ ବୟସରେ ଏ ଧନ ବଢୁଥିଲା ଗଲେ ଗଲେ ଦିନୁ ନବୀନ ବୟସରେ ঝুলু থায় হাতি পড়ু থায় গড়ু থায় हमार हृदय चालू थाय धन ये हमार हृदय चालू थाय धन पड़ू थाय गड़ू थाय दिन नवीन बयसरे फांकरे देखु थाए हाथी हसुथिला किरी किरी अरे मामा मामा बोली छाड़ू थाए रड़ी पड़ुथिला गड़ुथिला दिनु नवीन बयसरे राज्य डेंगुरा दे राज्य आ बाकी नहीं माँ कही तो मणिपुर राज्यर राजा चित्रांगदाकर पुत्र जन्म होइछि कौन बाकी रखी माँ दूत मो पुअर आज 21 दूत हाँ माँ मो पुअर आज नामकरण हेबो ठीक होइछ माँ तुम जानिछ दूत मो स्वामी हेउछंती त्रिपुर विजयी पार्थ गांडीवधारी अर्जुन मते कथा दे जाइथिले तांको माँ आ भाई को पचारि ए राज्य आसी मते नहीं जेबे बोली हेले आज जाई से मो पाख को फेरिले नहीं दूत मन दुख करजो कि माँ दूत बाबूंकर कोठी टिके काम अटकी जाईची सेति बाबू आसी पारु नांती तुमे ठीक कहिछ दूत ओ माँ मो स्वामी गांडीवधारी हेउछंती त्रिपुर विजयी पार्थ बोधुई तांकर केउठारे किछि कार्य रहि जाय न होइथले बाबू आसंदेनी आ सिए जेते पर्यंत फेरी नहाती हां मो पुत्र को मो माता पितार स्नेह देबी हमर तो सब किछि ना आ तमे देखिबो दूत सिए जेते बेले हम पाख को फेरी आसीबे हां तांकर पुत्र होइছে जानिले मो पुआ को कोळे धरे आलिंगन करे गेल्ला करिवे ओ खाली सेति की करिए मां दूत खाली चुम्मा ऊपर चुम्मा देबे खाली तुमे देखिबो दूत तांकर औरसर पुत्र होइछि जानिले मो स्वामी मो पुत्र को केते स्नेह करिवे ओ कहतुनी मां मो पुरे नाम कोन देबे जानि छ अच्छा कोन देबे मां मो पुत्र हेउछि वीर पुरुषंक औरसर जन्म ता पिता हेउछंती त्रिपुर विजयी पार्थ गांडीवधारी अर्जुन सेति पई मो पुरे नाम देबी वीर बब्रू वाहन कहलो माईटा ठीक कथा दूत हाँ माँ
এইটা তো না রহিয়া কথা ଆଉ କଣ ଏ ପିତାମାତାଙ୍କର ଉଭୟ ନାଁ ରହିଲେ କ'ଣ କାମ ଦେବ? ମୋ ପୁଅ ନାମ ବବ୍ରୁବାହନ ବୋଲି ସମସ୍ତଙ୍କୁ ଆଉ ଜଣାଇ ମୁଁ ଜଣେଇ ଦଉଛି ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଶୁଣ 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 ମଣିପୁରବାସୀ ଶୁଣ। ପିତାଙ୍କ ନାମ ହେଲା ଗାଣ୍ଡିବଧାରୀ ଅର୍ଜୁନ, ପୁତ୍ର ନାମ ହେଲା ବୀର ବବ୍ରୁବାହନ। ପିତାଙ୍କ ନାମ ହେଲା ଗାଣ୍ଡିବଧାରୀ ଅର୍ଜୁନ, ପୁତ୍ର ନାମ ହେଲା ବୀର ବବ୍ରୁବାହନ। ଆଲୋ ଆଖି ତ ଟଣା ଟଣା ତୋ କଥା ମତେ ଜଣା, ଆଖି ତ ଟଣା ଟଣା ତୋ କଥା ମତେ ଜଣା। ଚାଲି ଜଗତ ଜିଣା ରୂପ ତୋ ମନ କିଣା, ତୋ କୋଳରେ ଭଉଁରୀ ଖେଳେ ନୀର ଝରଣା। ତୋ କୋଳ ମୋ ଝୁଲଣା, ତୋ କୋଳ ମୋ ଝୁଲଣା। ବବ୍ରୁବାହନ, ତୋ ପିତା ତ ପାଖରେ ନାହାନ୍ତି ବୋଲି ମନ ଦୁଃଖ କରି କାନ୍ଦୁଛୁ କି ଧନ? ନାଇଁ ରେ ବାପ, ତୁ ଜମାରୁ କାନ୍ଦେ ନାହିଁ। ଦେଖିବୁ ରେ ବବ୍ରୁବାହନ, ତୋ ପିତା ପରା ମତେ କଥା ଦେଇ ଯାଇଛନ୍ତି, ସିଏ ଆମ ପାଖକୁ ନିଶ୍ଚିତ ଫେରି ଆସିବେ। କାନ୍ଦେନି ରେ ବବ୍ରୁବାହନ, ତୁ ଆଉ ଜମାରୁ କାନ୍ଦେ ନାହିଁ। ଦେଖିଲୁ ଦେଖିଲୁ ଆକାଶରେ କ'ଣ ଅଛି? ମୋ ବବ୍ରୁବାହନ ଟିକେ ଜହ୍ନମାମୁଁକୁ ଡାକିଦେବ। କାନ୍ଦେନି ରେ ବବ୍ରୁବାହନ, ତୁ ଜମାରୁ କାନ୍ଦେ ନାହିଁ। ମୋ ବବ୍ରୁ ହାତରେ ପଡ଼ରେ ଖସି, ମୋ ବବ୍ରୁ ହାତରେ ପଡ଼ରେ ଖସି, ମୋ ବବ୍ରୁ ହାତରେ ପଡ଼ରେ ଖସି।